सखी होल में ले जाके यारवा दुनु बोल दबोइले बा। सखी होल में ले जाके यारवा दुनु बोल दबोइले बा। बाबू सोनाऊ कहि के हो बाबू सोनाऊ कहि के हमके बुलु बनैले बा। सखी होल में ले जाके यारवा दुनु बोल दबोइले बा। सखी होल में ले जाके यारवा दुनु बोल दबोइले बा। मारू धोई के गोस्वामी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो शिवहर। धीरे धीरे सखी वो करी बढ़ते रहे मन हो। दसे के चाहते रहे फैला के फान हो। धीरे धीरे सखी वो करी बढ़ते रहे मन हो। दसे के चाहते रहे फैला के फान हो। कैसे पड़ी मापा करा हमके ठस पहुँचैले बा। सखी होल में ले जाके यारवा दुनु बोल दबोइले। सखी होल में ले जाके यारवा दुनु बोल दबोइले बा। दुनु बोल दबोइले बा। सखी होल में ले जाके यारवा राइटर रोवसना देखत रहे खेल हो। सहनी दिली फके भेजब जेल हो। ये सखी राइटर नितेश सब देखत रहे खेल हो। सहनी दिली फके भेजब जेल हो। गलत करेला सखी हमके उसैले बा। सखी होल में ले जाके यारवा दुनु बोल दबोइले बा। सखी होल में ले जाके यारवा दुनु बोल दबोइले बा। गोस्वामी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो।